हाँ जी, सब तो पहला सारिया नू प्यार भरी सत श्री श्री अकाल। अकाल जी। असी जो कि बखरी सोच चैनल ते नित नवी वीडियो बना के पाउणे आ, कुछ मेरे वीरां ते भैणां ने सानू कमेंट करके पुछया सी कि तुहाडा असली घर कहड़ा है। असी कई जगह ते लोकेशन बदल लैने आ गे, नवे नवे घरां दे विच वीडियो बनाउणे आ। अज असी तुहानू दसणा चाहुंदे आ कि साडा असली घर यही है। यह बैठक 1982 दी पई हुई है जी। ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਪੜਦਾਦਾ ਜੀ, ਮੇਰੇ ਦਾਦਾ ਜੀ ਮਤਲਬ ਰਹੇ। ਮੇਰੇ ਦਾਦਾ ਜੀ ਘੱਟੋ ਘੱਟ ਉਹਨਾਂ ਦੀ ਉਮਰ ਲਗਭਗ 100 ਸਾਲ ਦੇ ਲਗਭਗ ਹੈਗੀ ਹੈਗੀ, ਮਤਲਬ ਹਜੇ ਵੀ ਉਹ ਸਾਡੇ ਚਾਚਾ ਜੀ ਦੇ ਨਾਲ ਰਹਿ ਰਹੇ ਨੇ। ਪਰ ਉਹ 1999 ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਸਾਰਾ ਮਕਾਨ ਪਿੱਛੇ ਪੁਰਾਣਾ ਢਾ ਕੇ ਅਸੀਂ ਨਵਾਂ ਪਾ ਲਿਆ ਸੀਗਾ। ਉਹ ਸਾਡੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਸਾਡੀ ਇਹ ਯਾਦ ਹੈ, ਇਸ ਬੈਠਕ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਢਾਉਣਾ ਨਹੀਂ, ਤੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਇਹਦੀ ਉੱਪਰ ਛੱਤ ਬਦਲ ਸਕਦੇ ਹੋ, ਇਹਦੀ ਛੱਤ ਵੀ ਮਤਲਬ ਕਹਿਣ ਤਾਂ ਉਹ ਬਾਲਿਆਂ ਦੀ ਜਿਹੜੇ ਬੱਤਿਆਂ ਦੀ ਹੈ, ਟੈਲ ਬੱਤਾ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਚੜਿਆ ਹੋਇਆ। ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਹੈ ਹਨਾ ਵੀ ਮਤਲਬ ਆਪਾਂ ਕਿਹੜੀਆਂ ਛੱਤਾਂ ਪਾਉਣ ਲੱਗ ਗਏ, ਇਹਨਾਂ ਛੱਤਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਦੀ ਯਾਦ ਵਜੋਂ ਇਹ ਮੱਝਾਂ ਰਿੰਗਣ ਲੱਗ ਗਿਆ ਨੀਰੇ ਨੂੰ, ਹਾਂ ਬੈਠਕ ਖੜਾ ਕੇ ਰੱਖੀਏ ਜੀ। ਇੱਧਰ ਦੇਖ ਲਓ ਜੀ, ਆਪਣਾ ਇਹ ਮੱਝਾਂ ਨੇਗੀਆਂ, ਇਹ ਬਸ ਨੀਰੇ ਨੂੰ ਰਿੰਗ ਰਹੀਆਂ ਜੀ। ਹੁਣ ਢਾਬ ਤੇ ਛੱਡਣ ਗਈਆਂ, ਪਹਿਲਾਂ ਟੋਬੇ ਤੇ ਜਾਣਗੀਆਂ, ਫਿਰ ਨੀਰਾ ਪਾ ਦਿਆਂਗੇ। ਇੱਧਰ ਦੀ ਵਿੱਚ ਦੀ ਗਲੀ ਵਿੱਚ ਦੀ ਆਉਂਦੀਆਂ, ਆਪਣੀ ਸਾਈਡ ਦੀ ਆ ਜਾਂਦੀਆਂ। ਉਧਰ ਪਸ਼ੂਆਂ ਵਾਲਾ ਪਿਛਲੀ ਸਾਈਡ ਤੇ ਉਹ ਦੇਖ ਲੈ ਕੱਟੇ ਆਪਣੇ, ਉਹ ਫਿਰਦੇ ਰਾਜ ਦੇ। ਇਹਨਾਂ ਜਿਵੇਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮੱਝਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਵੀ ਮਤਲਬ ਅਸੀਂ ਛੱਪੜ ਤੇ ਛੱਡਾਂਗੇ, ਦੇਖੋ ਅੱਜ ਕੱਲ ਸਾਰੇ ਮਤਲਬ ਪਾਣੀ ਛੱਪੜਾਂ ਦਾ ਗੰਦਾ ਹੋਇਆ ਹੋਇਆ। ਸਾਡੇ ਇੱਕ ਇੱਕ ਵਿਲੱਖਣ ਗੱਲ ਹੈ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ, ਕੋ ਉੱਪਰ ਉਸ ਤੋਂ ਢਾਬਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਾਣੀ ਛੱਪੜਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗੰਦਾ ਪਾਣੀ ਪੈਂਦਾ ਪਿੰਡ ਦਾ, ਨਾਲੀਆਂ ਦਾ। ਇੱਕ ਛੱਪੜ ਸਾਡੇ ਉੱਪਰ ਉੱਚਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ ਸੜਕ ਦੇ ਲਵੇ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਬਿਲਕੁਲ ਸਾਫ ਪਾਣੀ ਪੈਂਦਾ ਹੈਗਾ, ਨਹਿਰੀ ਪਾਣੀ। ਅੱਜ ਵੀ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੀਆਂ ਮੱਝਾਂ ਸਾਰੀਆਂ ਉਹ ਛੱਪੜ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹਾ ਕੇ ਆਉਂਦੀਆਂ ਨੇ, ਤੇ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗਾਹਾਂ ਵੀ ਦਿਖਾਉਂਦੇ ਜੀ। ਆਹ ਦੇਖੋ ਆਪਣਾ ਸਾਰਾ ਹਾਂਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਾਂ ਹੁਣ ਅੰਦਰੋਂ ਆਪਣਾ ਘਰ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਆ ਜਾਓ, ਤੁਹਾਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਬੈਠ ਕੇ ਦਿਖਾਉਂਦੇ ਹਾਂ। ਹਾਂਜੀ, ਆਪਣੀਆਂ ਮਸ਼ੀਨਾਂ ਪਈਆਂ ਜੀ। ਆਹ ਫੋਟੋ ਕਾਪੀ ਵਾਲੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਜੀ, ਆਹ ਲਿਵੀਨੇਸ਼ਨ ਵਾਲੀ ਮਸ਼ੀਨ ਹੈ ਜੀ। ਇਹ ਕੰਮ ਵੀ ਆਪਾਂ ਕਰ ਦਿਆਂਗੇ, ਤੇ ਫਿਰ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਡੈਰੀ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਕੀਤਾ ਸੀ ਪਹਿਲਾਂ, ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਆਪਣੀ ਡੈਰੀ ਸੀਗੀ ਜੀ, ਉਹ ਹੁਣ ਆਪਾਂ ਛੱਡਤੀ, ਡੈਰੀ ਦਾ ਕੰਮ ਵੀ ਛੱਡਤਾ, ਹੁਣ ਬਸ ਆਪਦਾ ਇਹੀ ਕੰਮ ਤੇ ਹੋ ਗਈ ਜੀ। ਤੇ ਆ ਜਾਓ ਜੀ, ਅੱਗੇ ਚੱਲੀ ਇੱਕ ਗਰਮੀ ਬਾਰੀ ਉੱਪਰ ਤੁਹਾਨੂੰ ਛੱਤ ਦਿਖਾਉਣੀ ਹੈ ਨਾ, ਦੇਖੋ ਹਾਂਜੀ ਟੈਲ ਬੱਤਾ ਪਾਇਆ ਹੋਇਆ 1982 ਦਾ, ਹਜੇ ਵੀ ਕਿਤੋਂ ਮਤਲਬ ਇਹ ਹੱਲੀ ਨੀ ਹੈਗੇ ਮਕਾਨ, ਮਤਲਬ ਕਿਤੋਂ ਫਿਰ ਐ ਨਾ ਉੱਪਰ ਫਰਸ਼ ਲਾਤਾ ਹੁਣ। ਹਾਂ, ਪਹਿਲਾਂ ਕੱਚਾ ਸੀ ਮਕਾਨ, ਉੱਪਰ ਹੁਣ ਸਾਰੇ ਫਰਸ਼ ਲਾਤਾ ਜੀ। ਫਰਸ਼ ਵੀ ਲੱਗਿਆ, ਪਰ ਇਹ ਜਿਹੜੀਆਂ ਛੱਤਾਂ ਸੀਗੀਆਂ ਬਹੁਤ ਮਜ਼ਬੂਤ ਸੀਗੀਆਂ। ਹਾਂ, ਪਹਿਲਾਂ ਪੁਰਾਣੀਆਂ ਛੱਤਾਂ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਮਜ਼ਬੂਤ ਐ, ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਹੈਗੀਆਂ ਛੱਤਾਂ ਇਹ। ਹਾਂ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਪਾਉਂਦਾ ਨੀਗਾ। ਆਪਣੇ ਆ ਗਿਆ ਜੀ ਮਕਾਨ, ਇਹ ਹੁਣ ਬਣਾਇਆ ਗਾ। ਇੱਧਰ ਦਿਖਾ ਦਿਓ ਜੀ ਆਪਣਾ ਕੈਮਰੇ ਨਾਲ, ਇਹ ਆਪਾਂ ਹੁਣ ਬਣਾਇਆ ਜੀ ਮਕਾਨ। ਆਜੋ ਅੱਗੇ ਆਜੋ। ਹਾਂਜੀ, ਆਪਣਾ ਆਹ ਮਕਾਨ ਹੈ ਜਿਹੜਾ, ਇਹ ਆਪਣਾ ਮਕਾਨ, ਆਜੋ ਵਿਖਾ ਦਿਓ ਜੀ। ਇਹ ਆਪਣਾ ਮਕਾਨ ਹੈ ਜੀ 1999 ਦਾ, ਬੈਠਕ ਹੈਗੀ 82 ਦੀ, ਇਹ ਹੈਗਾ 1999 ਦਾ ਮਕਾਨ। ਆਹ ਆਪਣਾ ਮਕਾਨ ਹੈ ਜੀ, ਇਹੀ ਮਕਾਨ ਹੈ ਆਪਣਾ, ਇੱਥੇ ਆਪਾਂ ਰਹਿੰਦੇ ਹਾਂ। ਸਾਡੇ ਛੋਟਾ ਮੇਰਾ ਦਿਓਰ ਹੈ ਜੀ, ਉਹ ਪਿਛਲੀ ਸਾਈਡ ਰਹਿੰਦੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਪਿੱਛੇ ਘਰ ਹੈ, ਇੱਥੋਂ ਦੀ ਵਿੱਚ ਦੀ ਸਾਡੇ ਲੰਘਾ ਹੈ ਜੀ। ਹਾਂ, ਉਹ ਸਾਡੇ ਵੀਰ ਜੇ ਮਾਸਟਰ ਲੱਗੇ ਹੋਏ ਨੇ, ਸਰਕਾਰੀ ਟੀਚਰ ਹੈ ਉਹ। ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੇ ਨਾਲ ਕੰਮ ਵੀ ਕਰਦੇ ਰਹੇ ਸ਼ੁਰੂ ਸ਼ੁਰੂ ਤੇ, ਬੱਕਰੀ ਸੋ ਚੈਨਲ ਤੇ ਜਿਹੜੀਆਂ ਵੀਡੀਓ ਪਾਉਂਦੇ ਉਹਨਾਂ ਚ ਆਉਂਦੇ ਵੀ ਰਹੇ ਮਾਸਟਰ ਜੀ। ਆ ਜਾਓ ਜੀ ਅੱਗੇ, ਰਸੋਈ ਵਿਖਾ ਦਿਓ, ਇੱਧਰ ਆ ਜਾਓ। ਹਾਂਜੀ, ਆਹ ਆਪਣੀ ਰਸੋਈ ਆ ਗਈ, ਦਿਖਾ ਦਿਓ ਅੰਦਰੋਂ। ਆ ਜਾਓ, 2 ਮਿੰਟ ਬਹਿ ਜੀ, ਹੁਣ ਪੱਖਾ ਲਾ ਲਓ ਨੇ ਇੱਥੇ, ਲੈ ਮੰਜਾ ਇੱਧਰ ਕਰਾ ਦਿਓ, ਕਿ ਇੱਥੇ ਬੈਠ ਜੀ, ਇੱਧਰ ਕਰਾਇਓ ਏ ਬੜੇ ਇੱਧਰ। ਹਾਂਜੀ, ਹੁਣ ਕਰੋ ਗੱਲਬਾਤ, ਦੱਸੋ ਜੀ। ਹਾਂਜੀ, ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ ਵੀ 1999 ਦੇ ਵਿੱਚ ਅਸੀਂ ਮਕਾਨ ਮਤਲਬ ਨਵਾਂ ਪਾਲਿਆ ਸੀਗਾ, ਉਦੋਂ ਵੀ ਪੁਰਾਣਾ ਮਕਾਨ ਸੀਗਾ 1982 ਤੋਂ ਵੀ ਇੱਥੇ। ਇਹ ਬਰਾਂਡਿਆਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਮਕਾਨ ਹੈਗਾ, ਅੱਜ ਕੱਲ੍ਹ ਬਰਾਂਡਿਆਂ ਮਕਾਨ ਮਤਲਬ ਲੋਕ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਪਰ ਜਿਹੜੇ ਨਜ਼ਾਰੇ ਇਹ ਬਰਾਂਡਿਆਂ ਮਕਾਨ ਦੇ ਹੈ ਉਹ ਹੋਰ ਦੂਜੇ ਮਕਾਨਾਂ ਦੇ ਨਹੀਂ।
पहला तो मतलब जिम्मे दाने लिया ट्राली भी बैक ला लेंगे बरांडिया मकान बहुत ज्यादा कम दिता है। अजक भी जिम्मे हम आप मंजे बाहर कर ले ते मीह कणी आ गया तो सीधी फिर मंजे खिंच लें सारी दुनिया चल पे हुण कर कर एसी हो गए खुले समान थले पिंड दा नजारा ही वखरा सी ओह तां वखरा सी ओह तां किथे आपां नूं वातावरण मिलदा है जिहड़ा पहलां बाहर मिलदा सी हुण अंदर तां एसी दी होए जी चाची जी भी आ गए वीडियो बनाने लगांगे फिर बेबे जी नूं सद लिया हां चलो तो ठीक है आंटी सद लिया परसों नूं मकान पिछों दिखाईए आ देखो जी मतलब 1999 भी कारीगर ने एक वधिया कारीगरी की हुई है छोटा जिहा शोपीस बनाया सी ते अजकल तो कोठियां दे विच वड्डे वड्डे आपां शोपीस बना रहे हैं। ये अपना स्टोर है जी है ना जिवें मतलब पेटियां वगैरह सारियां इक ही पईयां है सारा समान आ बैडरूम है एसी वाला रूम आ गया ते आ अपना जिवें पूजा रूम कह दिंदे है नितनेम रूम ते वो है जी हुण आ उधर दिखा दी चलो अपने टमाटर के बूझे सुक गए दो टमाटर लगे सी इन्हां ते सब्जी च पाले आ कुमार आ गया जी आ देखो जी अपना मझां वाला आ गया बागल हां जी अपना निम्मा थलों आ अपना निम्मा थले बंदे आ मझां वाली डग्गी आ गई ते पानी पिंदियां अपनी मझां टोकी वाली मशीन आ गई अपनी बाकी इत्थे आपां मझां बंदे हुंदे आ जी हुण टोबे ते गईयां होईयां आ के बस नीरा पा के इत्थे बन देंगे इधर बाहर दा भी दिखाओगे आ अपना छोटा गेट आ गया जी जिहड़ा गली ते छोटा गेट बनया होया आउंदे नहीं हले बेबे जी कितने नहीं आउंदे उन्ने चिर आपां उहदा काम करिए अपनी तूड़ी वाली सवात आ गई जी आ सवात आ गई तूड़ी वाली है ना टोके वाली मशीन आ गई सवात बहुत लम्मी है इहदे च किन्नी मर्जी तूड़ी पा लईए भवां किन्नियां मर्जी ट्रालियां पा दईए जी इहदी कितां आपां थोड़ी पाईए पहलां साडे कोल जी मझां डेयरी दा काम करदे सीगे मझां ज्यादा सीगियां हां हुण तां अपनियां दो ही मझां दो ही है जी अपने कोल आ देखो जी इधर लिया एसी चल रहा आप एसी बंद कर रखे अज ठंड है थोड़ी जी मौसम ठंडा सी बाहर ही पखा ला के बह गए कमरा भी ठंडा कमरे च आज कमरे चलिए दो मिनट कमरा विखाई अंदर बेडरूम इधर आज एसी छड लो दो मिनट अपना बेडरूम आ गई जे एसी बंद कर रखे जमी नहीं छड्या हां ज्यादा ही मतलब एसी दे विच भी रहना वधिया ठीक नहीं हुंदा हां मौसम बाहर भी बहुत वधिया हैगा हवा चल रही है हां मौसम तो वधिया हो रहे हुण तो धुप निकले ही पहला बहुत ज्यादा बदलवाई सी हां पहला तो ऐ सी बदलवाई नहीं सी भी मीह आऊगा मीह तो घर नहीं आया नहीं मीह आ भी सकदा थन तक हां हैगा जी हजे बदलवाई तो हैगी है बदलवाई जी हैगी है घर बाहर ज्यादा खराब है पानी करके बाहरले जिले च बाहरले जिले बहुत ज्यादा मीह है ना बहुत बड़ा ज्यादा बड़ा नुकसान है अपना
वीडियो बनाने का टाइम जिहड़ा होया पिया एक तो आंटी मतलब अपने नाल आ गए सीगे ते बेबे नूं उह बुलाउण गए होया ते आपां चाह पानी पी के हुण वीडियो बनाउणी चाह भी बनाउणी है चाह बनाइए चाह बनाओ ते फिर आपां वीडियो बनाउणी शुरू करांगे चलो जी मैं हुण बनाउणी है चाह ते तुसीं करो गल्लां जी हाँ जी थोनों तुम कहा भी सारे वीर भैनों ने सू कमेंट करके आख्या सू असली आपका घर दिखाओ असी इस करके आपका जोड़ा असली घर है जिते असं वीडियो बनाते भी रहने ये सूँ असी आपका घर दिखाया है तो सू सा ब्लॉग यह कि लग्या कमेंट करके सूँ जरूर दसना सारे का बहुत बहुत धन्यवाद।